चोला माटी के है राम। दादा, आज हमन आप मन ला हॉस्पिटल में देखत हन, हमला दिल से बहुत ज्यादा बुरा लगत हवय। ये हाल में कैसे आप मन हो गए हो? मैं अपन दर्द ला कोनो ला बतावत नहीं हूँ। आज 78 साल की उम्र होए मोर। अपन दर्द ला कोनो ला बताए में फायदा नहीं। मैं तो संदेश दूं, अपन दर्द ला कोनो ला मत बताओ, चाहे दाई हो, चाहे बेटा हो, चाहे बहनी हो। काबर कोनो दाई दर्द तो उतार नहीं सकत, कोनो भैया दर्द तो नहीं उतार सकत, कोनो दर्द नहीं उतारे। दर्द मत बताओ, हंसते रहो। वो हंसते हुए रहोगे, वो सबसे बड़ी दवा है। और आज मैं 78 साल हो गए, 78 साल जन्म से मुझे सिर में था और दिन पे दिन, दिन पे दिन बढ़ते जा रहा था। मैं हंस हंस के दर्द झेलते जा रहा था। आज बहुत ही ज्यादा हुआ तो डॉक्टरों ने सलाह दिया कि ऑपरेशन कराना पड़ेगा, नहीं तो आगे तकलीफ होगी। तो मैं आज ऑपरेशन हंस हंस के कराया। किसी को दर्द कभी मैंने बताया नहीं और न ही कभी दर्द बताऊंगा। और मैं तो यही संदेश दूंगा, आपकी माँ है, पिता है, भाई है, बहन, अपना दर्द मत बताओ। दर्द बता दोगे, दर्द बढ़ेगा। दर्द नहीं बताओगे, अपने आप में दर्द खत्म हो जाएगा। हंसते रहो, यही मेरी दुआएं। हाँ, तो आप मन तो हमन पूरा छत्तीसगढ़ के हमन घूमत रहे हैं साथ में, लेकिन आप तक बिल्कुल हमन ला, आप मन बिल्कुल भी कुछ चीज ला नहीं बताया। लेकिन एक्चुअल में आप मन ला होए का रहिस हवय, तेला हम जानना चाहबो अब। मोर आपके सिर में। मोर सिर में जन्म से, जब से पैदा हों ना, तब से मोर छोटा सा घाव टाइप रही। तब मैं कभी ओकर विचार ही नहीं करूँ, मैं कभी परवाह ही नहीं करूँ। मगर अभी साल भर से ना ज्यादा ही ओमा से खून बहत रहती। मोर संगवारी बोलत रहते, "दादा, यहाँ से खून बहत है।" तब मैं अपन बोलता होते तो केयर नहीं करता रहूँ और केयर नहीं करता। आज डॉक्टर के सलाह से मैं ऑपरेशन करके आज आप मन के सामने फिर आया हूँ। जी दादा, फिर भी खुल के बताना चाहू, जो चीज होए हवय, वो चीज के नाम का है? नहीं, वो चीज के नाम तो जन्म से ही कोई ग्रहण विरहण के होते, ऐसे हमार पुरखा मन बतात रहे। जी। तो कोनो मोला घाव वाव लगे नहीं, मगर पुरखा मन के हिसाब से मोर दादा दादी मन ना बोलते, पुरखा मन से ये कहना है कि ये जन्म से हवे। जी। तो जन्म से तो भी मैं केयर नहीं करूँ, बढ़त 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 जाए ना, तो अब थोड़ा तकलीफ हुई, तो मैं अभी मस्त हूँ, बिल्कुल खुश हूँ। जी। काबर मोला आशीर्वाद देते ना छोटे छोटे बच्चे मन। हाँ। तो कोई बड़े समस्या थोड़ी है दादा जी, नहीं, नहीं, जैसे नहीं, कि कोई आप मन बचपन से बतात हो, बचपन से लेकर जो है अभी तक आप मन कुछ नहीं करवा रहे हो। कोनो लेकिन अब समस्या करवाए हवा तो मतलब कोई ज्यादा बड़े समस्या थोड़ी नहीं है। नहीं, कोनो समस्या नहीं, कोनो दर्द नहीं। और सब हंसी खुशी से आज हो गई। आज मोला छुट्टी होत है, संजीवन हॉस्पिटल है, रामकृष्ण हॉस्पिटल के पास। हमन तो डर गे रहेन। नहीं, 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 सब दुआ है। जी। मोर ऊपर जनता, आपके चाहने वाले मन भी बहुत ज्यादा डर गए। मोर ऊपर दुआ है, जनता मन के मोर ऊपर दुआ है, छत्तीसगढ़ के महतारी के। जी। मोला कुछ नहीं होई। जी दादा, हमन आप मन से आयन मिले तो आप मन के जबान में कुछ गाना चलत रहिस, जिंदगी है दो पल की, कुछ ऐसा टाइप के कुछ गात रहे हो, नहीं, गुनगुनात रहे हो दादा हमन। जिंदगी है। हाँ, अपन चाहने वाला मन बर आज दादा, आज कुछ तो दो लाइन कुछ ऐसे होना चाहिए, काबर की मैं तो एक ही संदेश दूं, चोला माटी के है राम, एकर का भरोसा। चोला। जय छत्तीसगढ़। दादा, आप मन खुश रहा, ऐसे मुस्कुराते रहा, हमर शुभकामनाएं।